आग नहीं केहू से सहाला, यही से बाहर कमाए लोग जाला। पेट के आग नहीं केहू से सहाला, यही से बाहर कमाए लोग जाला। अनहर हो गइल बाटे बिहार सरकार, अनहर हो गइल बाटे बिहार सरकार। केहू मनीष पत्रकार कहराना तमिलनाडु कांड पर विचार। एहो मनीष पत्रकार कहराना हथियार कांड पर विचार। मनीष पत्रकार कहराना हथियार कांड पर विचार। बीच सड़क पर काटल जाता बकर लेखा बिहार ही हो। हिंदी भाषा बोले वाला के भइल समस्या भारी हो। बीच सड़क पर काटल जाता बकर लेखा बिहार ही हो। हिंदी भाषा बोले वाला के भइल समस्या भारी हो। लागता जइहे भूखमरिए में जान, लागता जइहे भूखमरिए में जान। एहो मनीष पत्रकार कहराना तमिलनाडु कांड पर विचार। एहो मनीष पत्रकार कहराना हथियार कांड पर विचार। एहो मनीष पत्रकार कहराना हथियार कांड पर विचार। राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संतकबीर चौक कहराना हथियार कांड पर विचार। सुमन सरवन करेले सबका से गुहार हो। केकरा लगे जाई मोहका सरकार हो। सुमन सरवन करेले सबका से गुहार हो। केकरा लगे जाई मोहका सरकार हो। केहू न सुनी है गरीब के पुकार, केहू न सुनी है गरीब के पुकार। एहो मनीष पत्रकार कहराना तमिलनाडु कांड पर विचार। एहो मनीष पत्रकार